જિલ્લાના સાવરકુંડલાની પવિત્ર ધરતી પર આજે માનવતા અને પરોપકારનું અનોખું દ્રશ્ય જોવા મળ્યું હતું સબકા માલિક એક માનવ સેવા ટ્રસ્ટ દ્વારા અતિ અને જરૂરિયાતમંદ લોકોને ધ્યાનમાં રાખીને પાંચ હજારથી વધુ ગરમ ધાબડાનું વિતરણ કરવામાં આવ્યું હતું ઠંડીની શરૂઆત સાથે ગરીબોને રાહત મળે એ માટે ટ્રસ્ટ દ્વારા આ ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું હતું સાથે જ તમામ મહેમાનો માટે સુંદર બટુક ભોજનની વિશેષ વ્યવસ્થા રાખવામાં આવી હતી આ ઐતિહાસિક કાર્યક્રમમાં તમામ ધર્મના સાધુ સંતો મહંતો સૈયદ સાદા ફકીર સમાજના આગેવાનો રાજકીય નેતાઓ અને સામાજિક આગેવાનો મોટી સંખ્યામાં ઉપસ્થિત રહ્યા અને આ માનવ સેવા કાર્યને બિરદાવી ટ્રસ્ટના પ્રમુખ પિન્ટુભાઈ મલેક ઉપપ્રમુખ ઇરફાનભાઈ ગૌરી અને તેમની સેવા ટીમ દ્વારા વર્ષોથી થતા આવી રહ્યા છે એવા સેવા યજ્ઞોને સૌએ ભાવે વધાવી લીધા नमस्कार जय हिंद आज सबका मालिक एक मानव सेवा ट्रस्ट के द्वारा एक बहुत ही यादगार कार्यक्रम का आयोजन सावरकुंडला में किया गया जिसके अंदर हमारे पिंटू भाई मलिक और उनके साथीदार पूरी टीम ने बहुत दिलचस्पी से और बहुत ही सराहनीय तौर पे जो काम किया है उसमें बहुत से गरीब यानी ज़्यादा से ज़्यादा सब गरीब और मध्यम वर्ग के ऐसे लोग थे कि जिनको आज जमाने में समझो कि जिंदगी का गुजारा करना भी मुश्किल होता है ऐसे लोगों को बुला करके मंच पर जितने भी महान लोग थे महानुभाव थे और समझदार लोग थे और साथ साथ में बहुत अच्छे धार्मिक लोग भी थे लेकिन अलग अलग ज्ञाति से आए हुए जिसको आधार वर्ण कहा जाता है वो सब लोगों के लिए एक सराहनीय कार्य और सेवा के कार्य जिसको हमेशा याद किया जाए ऐसा काम उन्होंने कंबल बेचने का किया कंबल उन्होंने सब में बांटे और कंबल जो बांटे वो इतनी अच्छी तरह से बांटे और सबके दिल में बहुत खुशी हुई बहुत सुंदर काम हुआ ये एक मिसाल के तौर पर हुआ और मुझे लगता है कि इसके लिए कई दिनों तक उन्होंने बड़ी मेहनत करी बहुत पसीना बहाया और इतना याद रखिए कि हम तो मेहमान हैं जो हमने देखा हम कह सकते हैं कि आजकल दुनिया में अपनी शोहरत के लिए बहुत लोग दौलत का प्रदर्शन करते हैं लेकिन इन्होंने जो बात की है गरीबों को ध्यान में रख करके दुआ का काम है जो ठंडक में उनको बहुत काम आएगा और उपयोगी बातें ये मिसाल दूसरों को भी लेनी चाहिए उनके राह पे चलना चाहिए इसीलिए मैं कहती हूँ कि मैं डॉक्टर शहनाज बेन बाबी आज मुझे यहाँ पे बुला गया और पिंटू भाई को हमने सिपाही समाज में भी प्रमुख बनाया इसीलिए कि वो ऐसा शख्स हैं कि जो सचमुच दुनिया के लिए एक बहुत ही नमूना है और उनके लिए आज नौजवानों को सीखना चाहिए कि हमको सचमुच इस राह पे चलकर दुनिया की सेवा भी करनी चाहिए और आने वाले समय में इसी तरह से पथदर्शक बनना चाहिए जय आज रोज सबका मालिक एक मानव सेवा ट्रस्ट द्वारा दर वर्ष आ वर्षे पांच हज़ार से वे धाबड़ा वितरण करने एक कार्यक्रम हो आ धाबड़ा वितरण कार्यक्रम अठारह वर्ष અતિ ગરીબ જે લોકો હતા એવા લોકોને આ ભોજન સાથે જમાડી આદર ભેળ આ લોકોને માન સન્માન સાથે આ પાંચ હજાર ધાબળાનું વિતરણ કરવામાં આવ્યું છે આ તકે અઢારે વર્ષના લોકોને અમને આ કાર્યમાં સંપૂર્ણપૂરે મદદ આપી અને તમામ આગેવાનો તમામ રાજકીય માણસો તમામ લોકો અમને હર હંમેશ જેમ મદદરૂપ થઈને ઊભા રહે છે કાર્યને સફળ કરવા આ વખતે પણ કાર્યને સફળ કરવા પૂરી મહેનત અને પૂરો સપોર્ટ આપેલો હતો જય